सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार निकाय चुनाव के पहिलका चरण में पड़ल 59.62% वोट। मरद से वोट देवे में मेहरारू रहलन आगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का सीमा पर तेजी से बनावल जा रहल हे सड़क, हवाई पट्टी, पुल, टर्मिनल आउ रेल लाइन। एकरा कोई रोक न सक हे। आर एस भट्टी बनलन बिहार के डीजीपी। युद्धपोत मोरमुआगाओ नौसेना में कैल गेल शामिल। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा के 101 दिन पूरा हो गेल। सरगम कौशल के भेटायल 21 बच्छर बाद मिसेज वर्ल्ड 2022 के ताज। सारण में जहर वाला दारू बलिया और पंजाब से आयल हल। अबले 350 आदमी के गिरफ्तार कैल गेल हे। साहिबगंज में श्रद्धा मर्डर केस नियन दिलदार रविका के 20 टुकड़ा कर देलक। बेगूसराय के विष्णुपुर अहोक पंचायत में 13 करोड़ के लागत से बनल पुल एकबाएक ध्वस्त हो गेल। अमेरिकी खुफिया एजेंसी प्रमुख विलियम बर्न्स कहलका कि भारत रूस के परमाणु युद्ध करे से रोक देलक। शेर बहादुर देउबा से भेंट कैलान पुष्प कमल दहल नेपाल में पीएम बने के इच्छा जाहिर कैलका। पाकिस्तानी आतंकी हमला में 4 गो पाकिस्तानी पुलिस के हो गए मौत। पहिलका चरण के नगर निकाय चुनाव में गया जी में पड़ल 67% वोट। खिजरसराय के छोड़ के बाकी जगह पर मतदान शांतिपूर्ण से होयल। आमस के जहरी गांव के खरिहान में लगल आग, जेकरा में धान के कैकन गो बोझा जर के हो गए खा। शराबी के बोझ से हरान परेशान है गया केंद्रीय कारा। पानी वाला पाइप फटे से चांद चौरा में फैलल सड़क पर पानी। गोपालपुर स्थित अंबेडकर आवासीय छात्रावास के जल्दी अपन भवन में शिफ्ट कैल जाए। और अब कुछ खेल के समाचार। 36 बच्छर के बाद अर्जेंटीना फ्रांस के हरा के बनल फुटबॉल के विश्व चैंपियन। वो फाइनल में फ्रांस के पेनाल्टी शूट आउट में 4-2 से हरौलक। पहिलका टेस्ट में भारत बांग्लादेश के 188 रन से दे देलक मात। ऑस्ट्रेलियाई 2 दिन में दक्षिण अफ्रीका के टेस्ट में हरा देलक। भारतीय महिला हॉकी टीम नेशंस कप के फाइनल में स्पेन के हरा के खिताब पर जमौलक कब्जा। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।